सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार दोहरौलन कि शराबबंदी से कोई समझौता न करल जाए। बिहार में अब नाम के साथे जमीन के नक्शा के भी होए दाखिल खारिज। सीबीआई पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी के बहू रुजीरा बनर्जी से करीब 1.75 घंटा पूछताछ कैलक। बिहार में 6,338 डॉक्टर और 4,033 ए ग्रेड नर्स के नियुक्ति जल्दी करल जाए, ई बात बिहार के स्वास्थ्य मंत्री कहलका। टूल किट मामला में दिशा रवि के भेटायल जमानत, कोर्ट कहलक कि सरकार से असहमत होवे से केकरो जेहल न भेजल जा सके है। 26 फरवरी से बिहार इंटरमीडिएट के कॉपी 2 शिफ्ट में जांच करावल जाए। कॉपी के जांच सवेरे 9:30 बजे से रात 9 बजे तक करावल जाए। गुजरात निकाय चुनाव में भाजपा जीतल, वहां आप और ओवैसी के पार्टी के भी होयल एंट्री। चमोली आपदा में लापता 134 आदमी के अब मृत घोषित कर देवल गेल। नासा के बड़गर उपलब्धि, मंगल ग्रह से पहिल बेर आयल आवाज। नेपाली पीएम के लगल झटका, भंग प्रतिनिधि सभा के अदालत कैलक फिन से बहाल। भारत पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान के अपन हवाई क्षेत्र के इस्तेमाल करे के अनुमति दे देलक। 62 बच्छर के पाकिस्तानी सांसद सलाहुद्दीन अजूबी 14 बच्छर के लड़की से रचौलन बियाह। 12 चट्टी के फुनगुनिया जंगल में 35 एकड़ में लगल अफीम के फसल नष्ट कर देवल गेल। मानपुर प्रखंड कार्यालय पर डीजल पेट्रोल के बढ़ल दाम के लेके भाकप्पा माले और एपवा मिल के कैलन प्रदर्शन। गया जिला अवर निबंधन कार्यालय भी डिक्की तोड़ के उचक्का सभे उड़ौलन 7,40,000 रुपया। कंडी भीर होयल सड़क हादसा में माछिल ओपी के चातर गांव के एगो मैट्रिक के परीक्षार्थी के भी मौत हो गया। अब कुछ खेल के समाचार। भारत इंग्लैंड के बीच तीसरका test match day and night आज से अहमदाबाद के मेटोरा स्टेडियम में। मेटोरा स्टेडियम में 7 बच्छर बाद मैच हो रहा है। एकरा बनावे में 700 करोड़ रुपया खर्च होलक है। विजय हरारे ट्रॉफी में अक्षर के शतक से मुंबई महाराष्ट्र के 6 विकेट से हरौलक। हीरो इंडियन सुपर लीग में नॉर्थ ईस्ट ईस्ट बंगाल के 2-1 से हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम धीरे धीरे गर्मा रहा है। रात के ठंड है, ठंड से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।